السلام علیکم ورحمت الله وبرکاته. لاهور پنجاب چې کومه دی هغه لګیا دی په مفعولان ترقي کوي او موږ پښتونخوا او خواره پښتونخوا په وروسته روانه او شاته زورونه کوي او ځي. بس ښځه وزیر اعلی ده خو د غریبانو دپاره ډېر غټ کارونه وکړه. د فخر خبره ده او یقیني چې څوک ښه کار کوي نو هغې له داد ورکول پکار دي. زه ستاسو دا کوم هغه چې ښکاري ده تاسو ته وایم. ترجمان پنجاب हुकूमत के मुताबिक वज़ीर आला पंजाब मरियम नवाज़ की हिदायत पर रीढ़ी बानों को 400 से ज़ायद स्टॉल्स की वज़ीरा क़ुरानदाज़ी अलाइनमेंट की गई और लाहौर में पहले मरहले में 10 मकामात पर सहूलत आंदिगो बाज़ार लग गए। तर्जुमान ने बताया कि सहूलत आंदिगो बाज़ार में फल, सब्जियाँ, चिकन और करियाना मसनूआत DC रेट पर मिलेंगी, जबकि सिक्योरिटी, वाशरूम, सफाई का बेहतरीन निज़ाम, ड्राइवर थ्रू ख़रीदारी की सहूलत भी है। इस हवाले से मरियम नवाज़ का कहना था कि सहूलत आंदिगो बाज़ार नवाज शरीफ के क्लीन और ख़ूबसूरत लाहौर का विजन है। रीढ़ी बानों को अपने दुकानें मिलने पर जो खुशी हो रही है इसे महसूस कर सकते हो। उन्होंने कहा कि हर रीढ़ीबान अब फ़ख्र से कह सकता है कि इसकी अपनी दुकान है। हकीकी तरक्की वही है जिससे हर गरीब मेहनतकश भी मुस्तफ़ीद हो। रीढ़ीबानों बरसों से खुले आसमान तले खड़े होते थे, आज उन्हें छत मिल चुकी है। दादा जी न्यूज़ रिपोर्ट د لاهور چې هلته غریبان څومره ترقۍ باندې شو او د هغو لپاره چې کومه چت د هغوی بندوبست وشو. مخکې به کلاو اسمان ته غرمو ته باران ته اوس هغه مصیبت نه الله هغو خلاص کړه. یعنې زه چې څوک ښه کار کوي نو هغې له داد ورکول پکار دي، که د پنجاب وزیر اعلی دی او که زموږ د علاقې وزیر اعلی دی. یو جلسې او جلوسونه کوي او بل لګیا دی کارونه کوي. دا زموږ د پښتونخوا او د خوارو پښتنو او د پنجابیانو منځ کې غټ فرق دی. پخپله سوچ وکړئ او خپلې رایې اظهار په کمنټ سیکشن کې لازمي وکړئ.